हाय फ्रेंड्स, जय जगन्नाथ। चलतु देखा शुभम आमर कौन कर शुभ ट्यूशन जीवनी कि हाँ भुवनेश्वर माल नहीं जाता गाड़ी आनीच गोटे पुरी गाड़ी ट्यूशन जीवनी कि शुभ चल चल गाड़ी रखी चल जीव ट्यूशन आसिले खेलबू कह पेंडुटा आनी गाँव फिंगी सियाड़े आसिलु खेलुथु से दिन सारा पाठ पढ़ुनि चल चल ट्यूशन जीवा तो छाड़ देके आसबि अच्छा एटा को गाड़ी हाइवा हाँ हाँ तो खेल से था आशा शुभम ट्यूशन जो आसे टाइम हे गेलानी बा खाଇବା गोटे आनी तो धरची दिन सारा आज पुणी जीव आने आ 5 मिनिट है एगुड़ा के सफा हम अलिया हो पड़ी आइलु से रखिकी आसे बड़ बड़ पत्थर रखिला छोट गुड़ा गला ए बड़ गुड़ा जीव न